अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम हॉट इशू में मां हमारी मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, तव्हां ॿुधो हूंदो त माण्हुनि खे अगवा धाड़ेल कंदा आहिनि, पर इहा ॻाल्हि ग़लति आहे, छो त रुॻो धाड़ेल भुंग लाइ माण्हुनि खे अगवा न आहिनि कंदा, पर पुलिस पारां पिणु इहो कमु शुरू कयो वियो आहे। जी हाँ, बिल्कुलु अॼोके हॉट इशू में असां तव्हांखे ॿुधाईंदासीं त पुलिस कहिड़ी तरह माण्हुनि खे अगवा करे उन्हनि खां भुंग जी रक़म तलब करे थी, छो त धाड़ेलनि खां पोइ पुलिस पारां इहो कमु शुरू कयो वियो आहे। सखर जे हवाले सां तव्हांखे ॿुधायूं त सखर में SSP जो दादलो या वेझो लेखियो वेंदड़ अॻूणो बरतरफ़ इंस्पेक्टर बेगुनाह माण्हुनि खे अगवा करे थो ऐं पोइ उन्हनि जे वारिसनि खां भुंग जी रक़म तलब करे थो। इन तरह जो इंकशाफ थियो आहे। DIG जी ख़ासि टीम SSP जा इन तरह जा कम पधरा करे छॾिया आहिनि। रोहड़ी में इन तरह जी कार्रवाई करे DIG जी ख़ासि टीम ॿिनि अहलकारनि समेत 4 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। असांजे अॼोके प्रोग्राम जो इहो मुख्य इशू हूंदो, जंहिंजे हवाले सां असां तव्हांखे ॿुधाईंदासीं त इन में उहे माण्हू मुलविस आहिनि जेकी पुलिस सां तालुक़ रखनि था, पुलिस अमलदार आहिनि, जिन खे वाइखो पिणु पुलिस जी हिकु ख़ासि टीम कयो आहे। सखर जे हवाले सां असां पहिरीं इन इशू खे पंहिंजे प्रोग्राम में शामिलु कयो आहे, तव्हांखे अपडेट कंदासीं। उन खां पोइ तव्हांखे ॿुधाईंदासीं त उबावड़ो वेझो असां पंहिंजे प्रोग्राम में तव्हांखे अपडेट कयोसीं त उबावड़ो वेझो हिकु मासूम 18 सालनि जी नींगरीअ खे हिक खां वधीक जवाबदारनि पारां ज़ोरी अगवा करे रोज़े जी हालति में नींगरी हुई, उन सां लॼालुट कई वई आहे। उन खां पोइ उनखे बेहोशी वारी हालति में उछलायो वियो। नींगरी पारां सुञाणप करण खां पोइ पुलिस पारां तोड़े जो मुख्य जवाबदारनि खे त गिरफ़्तार न कयो वियो हो, पर 4 जवाबदार चया वञनि था त इन हवाले सां पुलिस वटि पेश थिया आहिनि, जिन पाण मुरादो पंहिंजी गिरफ़्तारी ॾिनी आहे। पर उन सां गॾोगॾु तव्हांखे इहो ॿुधाईंदा हलूं त हमेशह जीअं इन वाक़े जो ॿियो रुख़ इहो पिणु आहे त राजूणी ज़रिए इन मामले जो निबेरो करण जी कोशिशि कई पई वञे। मुतासिर नारी ऐं उन जे वारिसनि मथां इन तरह जो दबाव विधो पियो वञे त हाणे जवाबदार पेश थिया आहिनि ऐं तव्हां फ़ैसिले ज़रिए इन मामले खे हल करण जी कोशिशि कयो। इन हवाले सां तव्हांखे पंहिंजे प्रोग्राम में अपडेट कंदासीं। प्रोग्राम जे आख़िर में ॻाल्हि कंदासीं ॾहरकी में पुलिस तशद्दुद सबबि फ़ौत थी वियल या पुलिस पारां क़त्ल कयल अब्दुल रज़ाक लाड़क जे केस में जेके मुख्य जवाबदार गिरफ़्तार हुआ, अफ़ज़ल महर ऐं ASI हाकिम भयो, घोटकी जी अदालत मां ज़मानत रद्द थियण खां पोइ फ़रार थी विया आहिनि, जंहिंजा फुटेज पिणु सिंध TV न्यूज़ हासिल करे वरिता आहिनि। अब्दुल रज़ाक लाड़क जे हवाले सां ॿुधाईंदा हलूं तव्हांखे त कुझु ॾींहं अॻु में ॾहरकी में इहो वाक़ियो पेश आयो हो, जंहिंमें अब्दुल रज़ाक लाड़क खे पुलिस पारां सख़्तु तशद्दुद कयो वियो। उन खां पोइ उन जी मौत वाक़े थी वई। वाक़े जो घरू वज़ीर सुहेल अनवर सियाल नोटिस पिणु वरितो हो, जंहिंखां पोइ मुख्य जवाबदार अफ़ज़ल महर खे गिरफ़्तार कयो वियो, जंहिंखे अॼु अदालत में पेश कयो वियो ऐं ज़मानत रद्द थियण जी सूरत में इहे जवाबदार अदालत जे अहाते मां फ़रार थी विया। इन हवाले सां तव्हांखे पंहिंजे प्रोग्राम में अपडेट कंदासीं। प्रोग्राम जी शुरूआति कंदासीं सखर जे हवाले सां। सखर में हिकु अहिड़े टॉर्चर सेल जो इंकशाफ थियो आहे जिते आम माण्हुनि खे क़ैद कयो वेंदो हो। पुलिस पारां पुलिस जा अहलकार इन में मुलविस हुआ ऐं उन खां पोइ उन्हनि जे वारिसनि खां भुंग वरितो वेंदो हो। अहिड़ो ई हिकिड़ो जेके छोकिरा जिन खे अगवा कयो वियो, उन्हनि खे पोइ उन्हनि जे वारिसनि खां 10 लख रुपया वठी करे उन्हनि खे आज़ादु कयो वियो। सखर ऐं भरपासे जे इलाइक़नि मां चेकिंग जे बहाने सां बेगुनाह माण्हुनि खे अगवा करे उन्हनि खे क़ैद करे उन्हनि मथां तशद्दुद कंदड़ पुलिस अहलकारनि जे टोले जो इंकशाफ थियो आहे। DIG सखर फ़िरोज़ शाह जी ख़ासि टीम रोहड़ी में छापो हणी 2 पुलिस अहलकारनि मोहम्मद जावेद खेड़ो ऐं नईम अहमद समेत 4 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो। जॾहिं त तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त टार्चर सेल जे इंचार्ज सब इंस्पेक्टर अयाज़ खेड़ो खे करप्शन ऐं भत्ते खोरी जे इल्ज़ाम हेठि नौकरी तां पिणु बरतरफ़ कयो वियो आहे। इन जा वधीक तफ़सील असांखे ॿुधाईंदो सखर मां सिंध TV न्यूज़ जो रिपोर्टर मोरड़ो महर। मोरड़ा, इहो ॿुधायो त इहो जेको टार्चर सेल जंहिंजो DIG जी ख़ासि टीम पारां जंहिंजो इंकशाफ कयो वियो आहे, इन में कहिड़नि अहलकारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे ऐं पुलिस अहलकार केतिरे वक़्त खां धाड़ेलनि वारो इहो कमु करे रहिया हुआ? जी सभी सखर में जेको आहे हिकिड़ो टार्चर सेल जेको आहे उनजो हुजण जो इंकशाफ थियो आहे। उन हवाले सां कोटिया खां जेको आहे इस्लामाबाद पढ़ंदड़ 3 शागिर्द आहिनि। अब्दुल सादिक आहे, इमरान आहे ऐं खलील अहमद कासी आहे, जंहिंजो तालुक़ बि कोटिया सां आहे। उहे पढ़ण जे लाइ इस्लामाबाद वञी रहिया हुआ त उन्हनि खे रस्ते मां जेको आहे टार्चर सेल जेको सखर में क़ाइमु कयो वियो आहे गैर क़ानूनी तौर ते, उन जेको अॻवान आहे बरतरफ़ थियल इंस्पेक्टर आहे अयाज़ अहमद खेड़ो, उनजे सरबराहीअ में अहलकार उन्हनि खे रस्ते सां वेंदे जेको आहे गाॾीअ तां ज़बरदस्ती जेको आहे खंभे लाहे करे उन्हनि खे मुख़्तलिफ़ हंधनि ते सखर रोड़ीअ जे इलाइक़नि में रखियो वियो। उनखे तमामु घणो टार्चर कयो वियो ऐं उन खां पोइ उन्हनि जे वारिसनि खां जेको आहे 10 लख रुपया उन्हनि जे आज़ादीअ लाइ भंग बि घुरियो वियो। उन खां पोइ उन्हनि जे वारिसनि जॾहिं उन्हनि खे 10 लख रुपया अदा कया त उन खां पोइ जेको उन्हनि 3 शागिर्दनि खे पुलिस जे पहिरे में उन्हनि खे सिंध खां जेको खणी करे उनखे पंजाब जे हदुनि में बॉर्डर ते छॾे करे पोइ जेको आहे
उन्हनि खां पुलिस जेको आहे वापसि हली आई। हिन हवाले सां हुनजे वारसनि जे तरफ़ां इन मामले ते जेको आहे DIG सखर खे जेको आहे शिकायत कई। उन खां पोइ DIG जेका ख़ुसूसी टीम हुई उनजे तरफ़ां इन मामले ते कुझु ॾींहंनि खां वर्क बि कनि पिया। उन खां पोइ उनजी टीम जेका आहे रोड़ी में जेका आहे कार्रवाई करे जेको टार्चर सेल जेको आहे क़ाइमु कयो वियो। उनजो जेको अॻुवाण हुयो अयाज़ अहमद खेड़ो उहो त मौक़े तां फ़रार थी वियो, पर उतां जेको आहे ॿिनि अहलकारनि खे अयाज़ खेड़ो जो पंहिंजो वेझो रिश्तेदार आहे, अयाज़ खेड़ो अहलकार हिकिड़ो अहलकार आहे खेड़ो ई आहे ऐं उन सां गॾु जेको आहे जावेद खेड़ो जो नालो ॿुधायो वियो आहे। ॿियो नईम अहमद आहे। ॿ ख़ानगी माण्हू आहिनि जिन खे ॿियो उतां गिरफ़्तार कयो वियो आहे। उन चइनी माण्हुनि खे कोर्ट में पेश बि कयो वियो आहे। बाक़ी जो रोड़ी थाणे ते केस बि दाख़िल कयो वियो आहे। उन हवाले सां जेको आहे मोरडा मूंखे इहो ॿुधाइजो त जेके जिन ॿियनि माण्हुनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे ॿियनि खे उहे हाज़िर पुलिस अहलकार आहिनि या उहे बि रिटायर थियल आहिनि या बरतरफ़ थियल आहिनि? सभिनि हिन वक़्तु जेको हिन मामले ते DIG या SSP सखर सां ॻाल्हि ॿोल थी चुकी आहे त मतिलबु हू बार बार हिन मामले ते जेको आहे चवनि पिया त असीं घणो बिज़ी आहियूं। मुख़्तसिर जेका ॻाल्हि ॿोल थिए थी त उन्हनि ॿिन्ही माण्हुनि खे जेको आहे ख़ानगी चयो वञे थो। अयाज़ खेड़े जा उहे जेके आहिनि वफ़ादार माण्हू आहिनि, वेझा साथी आहिनि ऐं सभिनी खे ॿुधाईंदो हलां त इहो मादीअ में बि जेको आहे सखर में अहिड़े क़िस्म जा खोड़ सारा वाक़िया थिया आहिनि। कंधरा या रोड़ी वारनि इलाइक़नि में अहलकारनि जे तरफ़ां नौजवान छोकिरनि खे जेके घुमण जे लाइ ॿाहिरि निकिरनि था, उनखे पैसनि जे लालच में अची करे ब्लैकमेल कनि था, किलोज़ उन्हनि खे पाण में विहारे उनजी वीडियोज़ वग़ैरह मुख़्तलिफ़ वक़्तनि ते ठाहियूं वयूं ऐं उहे अहलकार बि जेके आहिनि उन केसनि में जेके नामज़द थिया, गिरफ़्तार बि थी चुका आहिनि। अहिड़ो मामला जेके आहिनि हिते सखर में अॻ में बि ज़ाहिर थी चुका आहिनि। हीउ जेको शागिर्दनि वारो मामिलो आहे इन में बि जेको आहे उनजा जेको अयाज़ खेड़ो हिकु बरतरफ़ माण्हू आहे। काफ़ी अरसो अॻु उनखे इन्हनि वाक़िअनि ते माण्हुनि खे खंभे गुम करण जे हवाले सां उन खां भंगो वठण जे हवाले सां बरतरफ़ कयो वियो। उन जा जेके पेरा खजनि था उहे SSP सखर अमजद शेख ॾांहुं वञनि था, छाकाणि त जॾहिं SSP सखर अमजद शेख सखर में पोस्टिंग थी आई उन खां पोइ बरतरफ़ माण्हू उहो खणी आयो। उनखे CIA इंचार्ज बि सखर में मुक़ररु कयो वियो हिकु बरतरफ़ माण्हूअ खे ऐं उन खां पोइ मुसलसिल अंदरूनी तौर ते जेको आहे वर्क करे पियो। पैसनि जे हवाले सां माण्हू खंभे करे उन्हनि खे चूनो विझणु, पाण नक में पाणी विझणु या उनखे तमामु हिकिड़ो इंतिहाई बेदर्दीअ सां तशदद बि कयो पियो वञे। ऐं हिननि स्टूडेंट्स जे हवाले सां मुंहिंजो हुनजे वारिस आहे जमाल अब्दुल नासिर, उन सां बि ॻाल्हि ॿोल थी आहे त उनजे तरफ़ां चयो वियो त अयाज़ खेड़े टिनी शागिर्दनि खे जेको आहे हथियार बि ताणींदो रहियो, सख़्तु तशदद कंदो रहियो, भुंग ॾियो, पैसा ॾियो, जेकॾहिं तव्हां न ॾींदव त तव्हांखे फ़ोन करे मारे छॾींदोसि। मोरडा इहो ॿुधायो त इन टोले पारां हिन वक़्त ताईं अहिड़ियूं केतिरियूं कार्रवायूं कयूं वयूं आहिनि? सभिनी हिन टोले जे हवाले सां ही ॿियो इंतिशाफ थियो आहे। हिन खां अॻु बि जेको आहे पाण खे ख़बर हूंदी त अहम हिकिड़ो सखर में इशू थियो हो। खोसा बिरादरीअ जे तरफ़ां SSP सखर जे ख़िलाफ़ प्रोटेस्ट कयो। हुन ते पुलिस जे तरफ़ां जेका वहशपुणे जी कार्रवाई कई वई, कहरी कार्रवाई कई वई, लठबाज़ी कई वई, उहो हुननि जे मथां वरी दहशतगर्दी एक्ट ते एहतिजाज करण जे ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो। त उन केस में बि इंस्पेक्टर अयाज़ खेड़ो जेको आहे मोहरो हुयो। उनजे तरफ़ां जेका खोसनि सां जेका अगेंस्ट पार्टी हुई मीराणी नज़ीर मीराणी जेको ड्रिहा सां तालुक़ु रखनि पिया, उनजो ज़मीन ते मामिलो हुयो। हीउ उन्हनि जो जेको आहे हुन सां वास्तो हुयो। अयाज़ खेड़े जो हुन SSP सखर खे बि हिन मामले ते मिसगाइड कयो ऐं इहो एॾो वॾो हाई प्रोफाइल हिते मामिलो थियो। खोसनि ते जहिड़े तरीक़े सां पुलिस जी कार्रवाई कई वई त अहिड़े तरीक़े सां खोड़ सारा मामला अयाज़ खेड़ो जेको आहे कंदो रहियो आहे ऐं उनजी जेका सरपरस्तीअ वारो मामिलो अचे थो उहो SSP सखर जे हवाले सां साम्हूं अचे पियो। जी सभिनी उनजी सरपरस्ती जो मामलो SSP सखर जे हवाले सां साम्हूं अचे थो। मूंखे इहो ॿुधायो मोरडा त जिन जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे उन्हनि जो को स्टेटमेंट अची सघियो आहे हिन हवाले सां? जी सभिनी थोरी देरि पहिरियां DIG सखर फिरोज़ शाह सां ॻाल्हि थी, SSP अमजद शेख सां ॻाल्हि थी आहे त SSP अमजद शेख जो चवणु आहे त हीउ केस जेको आहे हुन पाण दाख़िल करायो आहे ऐं जेके जवाबदार जेके अहलकारनि ते केस दाख़िल कयो आहे उन में चयो थो त 6 जवाबदार नामज़द कया विया आहिनि, जंहिंमें अयाज़ खेड़ो बि आहे ऐं अहलकार आहिनि, कुझु ख़ानगी माण्हू आहिनि। 4 माण्हुनि जो त हिन रिमांड बि वरितो आहे कोर्ट रोड़ी कोर्ट मां ऐं हिन वक़्तु उहे रिमांड ते पुलिस वटि आहिनि। पर पुलिस जे तरफ़ां कोई हंधि कंहिं थाणे ते उनखे ज़ाहिर करे न रखियो वियो आहे त जीअं पाण पंहिंजे नाज़रीन खे को उन हवाले सां का फुटेज या उन्हनि जो कोई मौक़िफ़ जेको आहे उहो साम्हूं अची सघिजे। पर उन में जेको आहे पुलिस जे तरफ़ां रुकावट रखी वई आहे उहो हिन वक़्तु मीडिया ते जेके आहिनि उनखे ज़ाहिर नाहे कयो वियो। जी सभिनी महिरबानी मोरडा अवान जी। नाज़रीन सखर मां मोरड़ो असांखे अपडेट करे रहियो NTV न्यूज़ जो रिपोर्टर जंहिं असांखे ॿुधायो त इहो इन तरह जो जेको टोलो जेको ज़ाहिर कयो आहे DIG जी ख़ासि टीम पारां इन तरह
तरह जो इंकशाफ कयो आहे। ॿियो वाक़ियो आहे जेको इन टोले पारां ज़ाहिर थियो आहे त इन टोले में जेके मुलविस अहलकार आहिनि या SSP जे जेको वेझो सम्झो वेंदड़ अयास खेड़ो आहे, अॻूणो सब इंस्पेक्टर, उहो पंहिंजे अहलकारनि समेत पंहिंजे साथियुनि समेत इन तरह जूं कार्रवायूं कंदो रहियो आहे ऐं इन्हनि 3 ॼणनि खे 3 शागिर्दनि खे जॾहिं अगवा कयो वियो, उन जे वारसनि खां 10 लख रुपया भुंग वरितो वियो ऐं उन खां पोइ उन्हनि खे ॿिए सूबे में छॾियो वियो, ॿिए सूबे जी सरहद वटि छॾियो वियो पंजाब साइड, त जीअं उहे सिंध सूबे में न अहिड़ी दांह ॾेई सघनि ऐं न हिन वाक़े जी ख़बर पइजी सघे। नाज़रीन, इन ई मामले ते ॻाल्हि ॿोल करण जे लाइ हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे अगवा थींदड़ 2 छोकरनि जो वारिस असां सां गॾु आहे जमाल अब्दुल नासिर। अब्दुल नासिर साहब, आपको वेलकम कहते प्रोग्राम में आपने ज्वाइन किया। मुझे बताएं कि अब्दुल सादिक और इमरान, उन 3 लड़कों में से ये 2 लड़के आपके रिश्तेदार हैं, क्या कहिएगा ये वाकया कैसे शुरू हुआ, क्या मामला हुआ, किस तरह से शुरू हुआ और आपको कैसे कंफर्मेशन हुई कि वाकई इसमें जो पुलिस अहलकार मुलविस हैं? दीदी, ऐसा था कि हमारा ताल्लुक चूंकि कोयटा से है जी, मैं पाकिस्तान पीपल्स पार्टी का सूबाई सेक्रेटरी रिकॉर्ड एंड इवेंट्स हूँ बलूचिस्तान का। तो मुझे मेरे कजन ये अब्दुल सादिक के भाई सुबह हुआ है मेरे घर में कि इस तरह का वाकया हुआ है, कोई ये सक्कर पुलिस ने इस तरह किया हुआ है और वो पैसे मांग रहे हैं, 18 लाख रुपया मांग रहे हैं। तो मैंने कहा कि फिर कौन है, कोई टेलीफोन, कोई नाम। कहता है कि वो तो बात ही नहीं करना चाहते हैं, ना हमारे साथ बात करते हैं, सिर्फ वो सादिक वो लड़कों को, बच्चों को उन्होंने आगे किया हुआ है। सॉरी, तो वो बच्चे ही उसके ऊपर वो बच्चे ही बात करते हैं, कोई और आदमी तो बात नहीं करता। तो मैंने कहा इसका फिर हल ये है कि फिर चलें हम लोग उधर ही खुद सकर चलें। तो हम लोग रवाना हुए। अब रास्ते में वहाँ ये हमारे बोलान के बाद टेलीफोन काम नहीं करते, तो बोलांग में जैसे हम इंटर हुए दादर पहुंचे तो 1.5-2 घंटे तक टेलीफोन काम नहीं करता जी। तो जब दादर पहुंचे तो फिर पता चला कि यार बच्चों ने घर में फोन करके खवातीन से पैसे मंगवा लिए हैं कि जी ये पैसे इनको दे दो, ये तो हमें गोली मार के मार देंगे, कत्ल कर देंगे, तो आप मेहरबानी करके इनको पैसे दे दो। वहाँ उन्होंने अरेंजमेंट करके बंदा घर में भिजवा दिया कि जी कितने पैसे दिए गए थे जमाल साहब? 10 लाख कैश दिए गए थे और बाकी 18 लाख में इनकी डील भी थी। 18 लाख की बजाय उन्होंने 1 लाख रुपए मेहरबानी करके छोड़ दिया। तो 17 लाख रुपया 7 लाख के लिए उन्होंने कहा था कि हम अगले दिन फिर आएंगे। तो वो जब जैसे मैं दादर पहुंचा तो मुझे ये इत्तला मिली कि उन्होंने पैसे दे दिए। मैंने कहा खैर कोई मसला नहीं है। फिर उसके बाद उन्होंने उसको जो है ना बच्चों को गाड़ी में बिठा करके वो मुस्लिम का बॉर्डर क्रॉस करवा के वो बाड़ों में जाके उनको छोड़ दिया था। तो मैं जैसे पहुंचा फिर डीआईजी सक्कर फिरोज शाह साहब ने मेहरबानी की। वो मैं तो कम से कम उनको मैं सलाम ही करूंगा कि इस तरह का ऑफिसर भी सिंध पुलिस में मौजूद है। मैं हम उनके पास गए, उनको सारा बच्चों ने फिर वो वीडियो भी बनाई थी, उनकी तस्वीरें भी ली थी। वो जो उसको उस कार्ड के जरिए उसको छोड़ रहे हैं उबाड़ों तक, तो वो वीडियो भी बनी हुई थी, सब कुछ था। वो जाके हमने उसको दिखा दिया कि ये चीज है और फलाना आदमी है जिसका ये नाम है, उसके जरिए उसने पैसे वसूल किए हैं। तो डीआईजी साहब ने मेहरबानी करके वो सारा सिस्टम उसको जो है ना वो फौरन वो पैसे भी हमारे वापस करवा दिए और उन लोगों को अरेस्ट भी करवा दिया। जमाल साहब मुझे बताइएगा कि कितने दिन तक रखा गया था इन लड़कों को? नहीं, बेसिकली दिन तो मेरे ख्याल में एक शहरी के टाइम उन्होंने पकड़ा था और अगले दिन शाम तक उन्होंने छोड़ दिया था। अच्छा, फौरी तौर पे अदायगी के बाद? जी हाँ, अदायगी के फौरन बाद उन्होंने छोड़ दिया था। बहुत शुक्रिया जमाल नासिर साहब, आपने हमें ज्वाइन किया। नाजरीन, अगवा पुलिस पारां अगवा कयल 2 छोकरनि जो वारिस उन्हनि जो माइट जमाल अब्दुल नासिर जेको असां सां ॻाल्हाए रहियो, उन जो चवणु हो त पुलिस पारां जॾहिं पैसनि जी घुर कई वई, उन्हनि खां पोइ उन्हनि खे पैसा ॾिना विया, जंहिंखां पोइ इन्हनि जे छोकरनि खे छॾियो वियो। छोकरनि पारां वीडियो ठाही वई हुई जेका डीआईजी सखर फिरोज शाह खे ॾेखारी वई। उन खां पोइ उन बर वक़्तु कार्रवाई कंदे उन्हनि अहलकारनि खे सोघो कयो ऐं इन्हनि खे पैसा पिणु वापसि ॾियारिया। प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखंदासीं, पर वक़्तु आहे मुख़्तसिर वक़फ़े जो, वठूं था वक़फ़ो। वेलकम बैक नाज़रीन। हाणे प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं ॾहरकी में पेश आयल वाक़े जे हवाले सां, जंहिंमें पिणु पुलिस मुलविस निकिती ऐं पुलिस पारां तशदुद करे हिकु नौजवान खे क़त्ल कयो वियो। अब्दुल रज़ाक लाड़क, जेको पुलिस जे सख़्त तशदुद सबबि फौत थी वियो, उन जे वारसनि पारां एहतजाज पिणु कयो वियो, धरणो पिणु हयो वियो हो। इन हवाले सां तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त जिन जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो हो उन में पुलिस अहलकार बि शामिल हुआ, जंहिंजी ज़मानत रद्द थियण खां पोइ उहे अदालत जे
अहाते मां फरार थी विया आहिनि। ॾहरकी में पुलिस तशद्दुद सबब फौत थियल अब्दुल रज़ाक लाड़क केस में गिरफ़्तार मुख्य जवाबदार अफ़ज़ल महर ऐं ASI हाकिम भयो घोटकी जी अदालत मां ज़मानत रद्द थियण खां पोइ फरार थी विया आहिनि। इन हवाले सां तव्हांखे पंहिंजे प्रोग्राम में अपडेट कंदासीं, तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त इन वाक़िए जो घरू वज़ीर सुहेल अनवर सियाल पिणु नोटिस वरितो हो, जंहिंखां पोइ पुलिस पारां मुख्य जवाबदार अफ़ज़ल महर खे गिरफ़्तार कयो वियो हो, जंहिंखे जॾहिं अदालत में पेश कयो वियो त अदालत पारां उन जी ज़मानत रद्द करण खां पोइ हू अदालत जे अहाते मां फरार थी वियो। नियाज़ चन्नो असां सां लाइन ते गॾु आहे, घोटकी मां असांखे इन हवाले सां नियाज़ चन्नो अपडेट कंदो। नियाज़, इहो ॿुधायो त अॼु अदालत जे अहाते मां इहे ॿ मुख्य जवाबदार जेके अब्दुल रज़ाक लाड़क जे क़त्ल केस में घुर्बल हुआ, जेके गिरफ़्तार हुआ, उहे फरार थी विया आहिनि ज़मानत रद्द थियण खां पोइ? जी बिल्कुल, सभी फर्स्ट एडिशनल सेशन जज घोटकी जी अदालत हुई, जंहिंमें अॼु पक्की ज़मानत थियण जे हवाले सां जेको अब्दुल रज़ाक लाड़क केस में नामज़द जवाबदार आहे अफ़ज़ल महर, ॾेरकी टाउन जे चेयरमैन मुनीर महर जो ई भाउ आहे, ऐं हुन सां गॾु ASI हाकिम भयो जेको ॾेरकी थाणे जो आहे, उहो उन वक़्त जो ड्यूटी ऑफिसर आहे जॾहिं ही अब्दुल रज़ाक लाड़क मारियो वियो। त अॼु हुननि जी पक्की ज़मानत जे हवाले सां दरख़्वास्त जी ॿुधणी हुई फर्स्ट एडिशनल सेशन जज में। उते हिननि जी दरख़्वास्त रद्द कई वई, जंहिंमें ही पाण बि जवाबदार पेश थिया ऐं गॾोगॾु एडवोकेट अब्दुल रज़ाक महर जेको अब्दुल रज़ाक लाड़क जो वकील आहे उहो बि पेश थियो। इन ज़मानत रद्द थियण खां फौरी पोइ जॾहिं ही माण्हू अदालत खां ॿाहिरि निकिता तॾहिं हिननि फरार थियण जी कोशिशि कई त अब्दुल रज़ाक लाड़क जा जेके वारिस हुया उहे सेशन कोर्ट जे अहाते जे ॿाहिरां मौजूदु हुया। उन्हनि अफ़ज़ल महर खे पकड़े उनखे मारकुट जी कोशिशि बि कई ऐं गॾोगॾु उनखे वठी करे पुलिस जे हवाले करण जी कोशिशि कई, जंहिं दौरान हुन मज़ामत कई त हिकिड़ो जहिड़ो बि थी पियो ऐं वॾे अंग में माण्हू हुते गॾु थी विया। उनखां पोइ जेके सिक्योरिटी बैरियर्स हूंदा आहिनि सेशन कोर्ट जी बिल्डिंग जे ॿाहिरां लॻल, उहे पाण हू ज़बरदस्ती खोले करे ॿाहिरि फरार थी वियो। हुनजे ॿाहिरि हिकिड़ी गाॾी बीठल हुई लैंड क्रूज़र, उन में फरार थी वियो। पर हिन में अहम ॻाल्हि इहा बि आहे त हिकिड़ो क़त्ल केस जो जवाबदार हिन ज़मानत रद्द बि थी आहे। पुलिस जी मौजूदगी में ही माण्हू फरार थियो आहे, जंहिंसां गॾु ASI हाकिम बि हुयो, हाकिम भयो बि हुयो। हिन खां पोइ वॾे अंग में माण्हू आहे जिते तमामु वॾो जहिड़ो बि थियो ऐं माण्हू वॾी ॻाल्हि इहा बि आहे त जेके अब्दुल रज़ाक लाड़क जा वारिस हुया उन्हनि नारेबाज़ी बि कई हुते त कातिल कातिल अफ़ज़ल महर कातिल, पर पुलिस हुनखे कुझु बि न करे सघी। नतीजे में जॾहिं जवाबदार अदालत जे अहाते में मां फरार थी रहिया उते काफ़ी पुलिस पिणु मौजूदु हूंदी आहे, छा पुलिस उन्हनि जवाबदारनि सां गॾु न हुई या पुलिस को अहिड़ो मूवमेंट न कई जॾहिं जवाबदारनि पारां उतां भॼण जी निकिरण जी कोशिशि कई वई? प्री प्लान हो, ॿाहिरि गाॾी बि मौजूदु हुई? जी बिल्कुलु, तव्हां सही पिया चओ। ऐं जीअं मूं पहिरें सवाल में बि तव्हांखे ॿुधायो त पुलिस तमामु वॾो अंग उते मौजूदु हो ऐं कोर्ट जे ॿाहिरां तमामु वॾो जहिड़ो बि थियो आहे। ऐं इवन एतिरे ताईं बि त अफ़ज़ल महर खे अब्दुल रज़ाक लाड़क जे वारसनि पकड़े करे पुलिस जे हवाले करण जी कोशिशि बि कई, पर पुलिस जी जेका सूरत हाल हुई उहा बिल्कुलु ख़ामोशी वारी हुई। उन्हनि का बि उनखे गिरफ़्तार करण जी कोशिशि न कई ऐं नतीजे में उन्हनि हिकिड़ो प्री प्लान इहो कयो त ॿाहिरि हुनजी हिकिड़ी लैंड क्रूज़र मौजूदु हुई, हुन सां गॾु कुझु ॿियूं गाॾियूं बि मौजूदु हुयूं। ऐं जीअं सूरत हाल ॾिसी अफ़ज़ल महर ऐं ASI हाकिम भयो जेको हुनजा ॿिया माण्हू हुया उहे फरार थी वञण में आसानी सां कामयाबु थी विया। इन में कंहिं बि क़िस्म जी पुलिस का मज़ामत कई हुजे, का हुनखे रोकण जी कोशिशि कई हुजे, का अरेस्ट करण जी कोशिशि कई हुजे, त इहा किथे बि नज़र बि न आई। इहो ॿुधायो त इन वाक़िए खां पोइ पुलिस जे अमलदारनि जी का स्टेटमेंट आई आहे? जवाबदारनि खे गिरफ़्तार करण जे हवाले सां पुलिस खे कहिड़ी कार्रवाई कई आहे? न, बिल्कुलु अहिड़ी कंहिं बि क़िस्म जी का स्टेटमेंट SSP घोटकी मसूद बंगश जो हिन सॼे मामले में बि हिकिड़ो मुजरमाणो किरदारु नज़र अचे पियो, छाकाणि त ही बाअसर माण्हू आहिनि। ऐं इहो ॿुधायो वियो आहे त MNA अलीगढ़ महर इन्हनि जवाबदार धुर जेके हुनजे दादला बि चया वञनि था, उन्हनि खे टाउन जी चेयरमैनी बि हवाले कई वई आहे, उन्हनि खे उहो सपोर्ट करे पियो ऐं हुन SSP खे रोके छॾियो आहे त हू अफ़ज़ल महर समेत कंहिं बि जवाबदार खे गिरफ़्तार न करे। त इहा सूरत हाल नज़र अचे पई। इन सूरत हाल में अॼु सिंध TV जी स्क्रीन ते उहे फुटेजिस बि हलिया आहिनि, जंहिंमें बाआसानी अफ़ज़ल महर सेशन कोर्ट जे अहाते मां फरार थिए पियो। उहे फुटेजिस बि नाज़रीन पंहिंजा ॾिसी सघनि था। पर हिन में वॾे में वॾी ॻाल्हि इहा आहे त जेको पंहिंजे पाण खे ईमानदार SSP सॾाए पियो मसूद बंगश, उनजो किरदारु अब्दुल रज़ाक लाड़क जे केस में इंतिहाई मुजरमाणो ऐं इंतिहाई भयानक क़िस्म जो आहे, जो हुन हिकिड़े बि जवाबदार खे यानी न सिर्फ़ु अफ़ज़ल महर पर ख़ुदि हिंदू बिरादरी जा 3 माण्हू हिन में नामज़द आहिनि। सॼे ज़िले जी पुलिस उन्हनि हिंदू जवाबदारनि खे नथी ॻोल्हे सघे जेके हिन केस में नामज़द कया विया आहिनि। त इन मां तव्हां अंदाज़ो लॻाए सघो था त घोटकी पुलिस हिन केस खे कहिड़े तरीक़े सां ॾिसे पई। नियाज़, अदालत पारां को नोटिस वरितो वियो आहे, का कार्रवाई जी ॻाल्हि कई वई आहे? अदालत जे अहाते मां पुलिस वारनि जी मौजूदगी में उन्हनि खे उतां भॼायो वियो आहे?
जी बिल्कुल, अञा ताईं त अदालत जी तरफ़ां कहिड़ी स्टेटमेंट या कोई नोटिस जी का ॻाल्हि साम्हूं न आई, पर छाकाणि त इहो मामिलो कुझु अदालत जे अहाते में थियो ऐं उनखां पोइ जॾहिं फरार थियण वारो मामिलो उहो अदालत खां ॿाहिरि थियो, इन जे करे अञा ताईं इन क़िस्म जी का सूरत नज़र न आई। हाणे छाकाणि त इहो कोर्ट मैटर आहे त यकीनन कोर्ट ज़मानत रद्द कई आहे, त हाणे इन केस में गिरफ़्तारी पुलिस ई करे सघे थी। बाक़ी कोर्ट जे तरफ़ां जवाबदारनि जी ज़मानत रद्द करण खां पोइ गिरफ़्तारी पुलिस खे करणी हूंदी आहे, जेका नथी सघी त उन खां पोइ पुलिस या ॿिए कंहिंजे तरफ़ां का सूरत हाल साम्हूं नज़र न अचे। महिरबानी न्याज़ अवांजी नाज़रीन, घोटकी मां न्याज़ चनो असांखे अपडेट करे रहियो हो। जवाबदारनि खे प्री प्लान उतां कोर्ट जे अहाते मां भॼायो वियो आहे, जॾहिं उन्हनि जी जॾहिं ज़मानत रद्द कई वई अदालत पारां। मुख्य जवाबदार इन केस में ॼाणाया वञनि था। अब्दुल रज़ाक लाड़क जे क़त्ल जे हवाले सां जेको पुलिस तशद्दुद में फौत थी वियो हो, चयो वञे थो त MLA अली गौहर महर जी सरपरस्ती हासिल आहे। जवाबदारनि प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखंदे हिन वक़्तु असां तव्हांखे अपडेट कंदासीं ॾहरकी जे हवाले सां, जिते पिणु अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। 18 सालनि जी नारी सां हिक खां वधीक जवाबदारनि पारां इज्तमाही लजा लूट करण खां पोइ उनखे बेहोशी वारी हालत में उछलायो वियो। नारीअ पारां जवाबदारनि जी सुञाणप करण खां बावजूदि पुलिस त उन्हनि जवाबदारनि खे गिरफ़्तार न करे सघी, जॾहिं त जवाबदारनि पारां पाण मुरादो पेश थी करे गिरफ़्तारी ॾिनी वई आहे। उबावड़े में पेश आयल वाक़िए जे हवाले सां तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त नारीअ जे वारिसनि ते इन तरह जो दबाव विधो पियो वञे। जेके जवाबदार धुर आहे, सघारी धुर आहे, बासर आहिनि त तव्हां फ़ैसिले ज़रिए राजूनी ज़रिए इन मामले खे निबेरण जी कोशिशि कयो। इन हवाले सां वधीक अपडेट ॾींदो उबावड़ो मां सिंध TV न्यूज़ रिपोर्टर गुलाम रसूल मलिक। गुलाम रसूल, इहो ॿुधायो त जेको न्याणीअ सां लजा लुट कंदड़ जवाबदार हुआ उन्हनि पारां पाण मुरादो पेश थी करे गिरफ़्तारी ॾिनी वई आहे, ऐं इन ॻाल्हियुनि में केतिरी सदाकत आहे त मुतासिर धुर ते दबाव विधो पियो वञे त हू जिरगे ज़रिए इन मामले खे ख़तमु कनि? जी, इज्तमाही ॾाढाई जी शिकार थियल 18 सालनि जी नारी आहे रिज़वाना खंबरो, उनखे अॼु हॉस्पिटल उबावड़ो मां जेको आहे पंहिंजो डिस्चार्ज कयो आहे, जेका हिन वक़्तु उहो पंहिंजे घर में मौजूदु आहे। ऐं उनखां अलावा जेके केस में नामज़द जवाबदार हुया, जेके 5 जवाबदार हुया, उन्हनि में अल्लाह ॾिसो चाचड़, शबीर अहमद चाचड़, मुजाहिद कोरी, वाहिद बख्श कोरी ऐं कुर्बान कोश। उन्हनि मां 4 जवाबदार जेके आहिनि, अल्लाह ॾिसो चाचड़ ऐं शबीर अहमद चाचड़, मुजाहिद कोरी ऐं वाहिद बख्श कोरी जेके आहिनि, उन थाननि ते गिरफ़्तारी पेश कई आहे ऐं SHO जेको आहे उनजी तस्दीक कई आहे कि 4 जवाबदार जेके आहिनि हिन वक़्तु असांजी पुलिस जी हिरासत में आहिनि। ऐं उनखां अलावा कुर्बान कोश जेको आहे उहो कोन जेको फ़रार आहे ऐं उनजी जेका गिरफ़्तारी लाइ असां जेका मुफ़्त इलाइक़े जे उन्हनि सां असां राब्तो कयो आहे ऐं जल्द उहो बि जेको आहे उनजी मार्फत जेको आहे हिते पेश थींदो। उनखां अलावा जेका नारी जा वारिस आहिनि उन्हनि सां असांजी ॿीहर ॻाल्हि थी आहे त उहे जेके मायूस हुया उन्हनि जो इहो चवणु हुयो त हिन वक़्तु जेको आहे असांजे मथां जेको आहे कुझु जेके आहिनि मक़ामी वॾेरा उहे दबाव विझी रहिया आहिनि त तव्हां राजवानी कयो। ऐं अहिड़े नमूने सां उहे राजवानी जी जेके मामलात जेके आहिनि उहे उन तरफ़ वधी रहिया आहिनि ऐं कुझु वॾेरा हिन मामले में बिल्कुलु सरगर्म थी विया आहिनि ऐं ख़ासि तौर ते कुझु जवाबदारनि खे बचाइण जे लाइ उन्हनि कोशिशूं बि शुरू करे ॾिनियूं आहिनि। ऐं हिन वक़्तु जेका असांखे इहा इतला मिलिया आहिनि त जेके ख़ासि तौर ते कुर्बान कोश आहे या अल्लाह ॾिसो चाचाड़ या शबीर अहमद चाचाड़नि जे जेको आहे बचाव जे लाइ जेके आहिनि बिल्कुलु उहे पुलिस सां ॻाल्हि ॿोल थी रही आहे। ऐं पुलिस जेको आहे जवाबदारनि जो रिमांड बि न वरितो आहे ऐं न ई उन्हनि खे जो मीडिया जे साम्हूं पेश कयो वियो आहे। ऐं उनखां अलावा गुलाम रसूल ॿुधायो त नारी जे वारिसनि जो पुलिस जे ताउन जे हवाले सां छा चवणु आहे? असल जेके पंहिंजो उहे वारिस आहिनि उहे हिकु त अनएजुकेटेड आहिनि माण्हू ऐं बि वीचारा तमामु ग़रीब आहिनि ऐं उहे हिकु पंहिंजो कुनमत करे जेको आहे पंहिंजो गुज़र सफ़र कनि था ऐं उन्हनि जे मथां उन्हनि खे जेको आहे पुलिस सां उते पुलिस जे साम्हूं इहे स्टेटमेंट ॾियनि था त पुलिस सां ताउन करे थी, पर जॾहिं पुलिस जा अमलदार उहे परे हूंदा आहिनि त पोइ उहे ॻाल्हियूं कनि था त असां ग़रीब आहियूं, असांखे हिते रहणो आहे, ख़ासि तौर ते पुलिस ऐं वॾेरनि वटि रहणो आहे, असांजी मजबूरी आहे। जेकॾहिं असांजे मथां अहिड़ी को ॻाल्हि थी वई त असां उहो बिल्कुलु असां तयारु कंदासीं। पर हिन वक़्तु जेका ख़ासि तौर ते को साम्हूं न आयो आहे वॾेरो जेको बाक़ाइदा वञी करे जेको आहे हिन शइ जे करे, पर अंदरि तरीक़े सां हुनजी कोशिशि जारी आहिनि त हिन मामले खे जॻे नबीरे जेको आहे वञे। जी महिरबानी गुलाम रसूल मलिक। नाज़रीन, अॼोके प्रोग्राम जो वक़्त ते पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो। अॼोके प्रोग्राम में जिन इशूज़ खे असां पंहिंजे प्रोग्राम में शामिलु कयोसीं उन में सभ खां पहिरीं सखर जे हवाले सां ॻाल्हि कईसीं। अॼोके प्रोग्राम में असांजा जेके 3 इशू आहिनि उन्हनि में पुलिस जे किरदार ते केतिरा ई सवाल उथनि था। पुलिस जो मशकूक किरदार, पुलिस जो आवाम जे जान ऐं माल जे तहफ़ुज़ में नाकारी किरदार अहमियत रखे थो। सखर में जेको पुलिस टॉर्चर सेल जो इंकशाफ थियो आहे जंहिंमें
हाज़िर सर्विस अहलकार बि मुलविस आहिनि जेके धाड़ियलनि जी माण्हुनि जे अगवा जो कमु कनि था। उन्हनि जे वारिसनि खां पोइ उन्हनि खां भुंग तलब कयो वञे थो ऐं उन्हनि खां पोइ उन्हनि खे माण्हुनि खे छॾियो वञे थो जिन खे अगवा कयो वञे थो। DIG सखर फ़िरोज़ शाह जी ख़ासि टीम पारां इन तरह जो इंकशाफ़ कयो वियो जंहिंमें अयाज़ खेड़ो जेको ॿुधायो वञे थो SSP अमजद शेख जो तमामु घणो वेझो आहे, दादलो आहे ऐं उनजी सरपरस्ती में इन तरह जा कमु करे रहियो आहे। इन खां पोइ असां ॻाल्हि कईसीं ॾहरकी जे हवाले सां जिते अब्दुल रज़ाक लाड़क जे क़तल में पिणु पुलिस असांखे मुलविस नज़र अचे थी। पुलिस तशद्दुद में अब्दुल रज़ाक लाड़क खे क़तल कयो वियो जंहिंमें पुलिस अहलकार जॾहिं गिरफ़्तार कया विया उन खां पोइ अदालत मां ज़मानत रद्द थियण खां पोइ फ़रार थी विया जंहिंजी सरपरस्ती हिकु बाअसर माण्हू करे रहियो आहे ऐं चए पियो वञे त SSP मसूद बंगिश जो ख़ामोश रहण इन ते केतिरा ई सवाल उथारे थो। उन खां पोइ असां तव्हांखे ॿुधायोसीं उबावड़ो में 18 सालनि जी नारी सां इज्तमाही लाॼालू जो वाक़ियो पेश आयो जंहिंमें मुतासिर धुर मथां इहो दबाव विधो पियो वञे त हू राजूनी ज़रिए इन मामले खे ख़तमु कनि जॾहिं त नारी जे वारिसनि जो चवणु आहे त हू कमज़ोर आहिनि, बेवस आहिनि, हीणा आहिनि, इन करे हू ॾाढनि सां पुॼी नथा सघनि जॾहिं त पुलिस इन्हनि हवाले सां मुतासिर धुर खे सपोर्ट करण जे बजाए हिन वक़्तु ख़ामोश बणियल आहे ऐं त जीअं इहो मामिलो जिरगे ज़रिए हल थी वञे ऐं धुरियूं पाण में खीर खंड थी वञनि। अॼोके प्रोग्राम में असां इन्हनि इशूज़ खे पंहिंजे प्रोग्राम में शामिलु कयोसीं। ईंदड़ प्रोग्राम में हाज़िर थींदासीं कुझु ॿिया इशूज़ खणी। तेसिताईं ॾींदा इजाज़त। अलावाही।